माँ ने मारण वाळा बेटा, माँ ही थने बचावे। माँ ने मारण वाळा बेटा, माँ ही थने बचावे। दुनिया दुश्मन हो जावे, दुनिया दुश्मन हो जावे, पण माँ ही तो काम आवे। बोल्यो काळजो, मारो काळजो, बोल्यो काळजो, मारो काळजो। माँ ने मारण वाळा बेटा, माँ ही थने बचावे। दुनिया दुश्मन हो जावे, दुनिया दुश्मन हो जावे, ओ पण माँ ही तो काम आवे। बोल्यो काळजो, मारो काळजो, बोल्यो काळजो, मारो काळजो। काई व्यो सोनजी, थे मने देखने रुक्या क्यों? भाभी सा, मैं आज परदेस जावतो, पण थे सामी आईने मारो आज रो दिन खराब कर दियो। पर मैं परदेस आज नी जाऊला, काले जाऊला। काले परदेस जावतो टाइम हामी मिलगा तो मारो हाथ उठ जावेला। पण सोनजी, मैं एड़ो काई करियो? थे मारे माथे रिया बळ रिया हो। भाभी सा, इता भोळा मत बणो। आखो गांव जाणे है कि थोरे कोई औलाद नी है। थे बांझिया हो, बांझिया हो, बांझिया हो। देखो जी, ब्याव होया ने 4 साल हो गया, हाल औलाद कोनी हुई। इने तो गांव बारे काढ़ देणी चाहिजे, एड़ी लुगाई रा सुगन ही खोटा। औलाद तो भागवाळा रे होवे, हर कोई रे थोड़ी होवे। एड़ी लुगाया ने तो मर जाणो चाहिजे। राधा जी, काई होयो? एड़ी काई बात होगी के थारे नैणा सूं आंसुआं री धार बेवे? मन्ने सांची सांची बात बताओ राधा जी, के आपरे एड़ो काई दुख है मने को तो सही। बोलिया बिना मने कांई ठा पड़ेला? बोलो राधा जी, बोलो। कान्हा जी, भगवान सब गांव वाळा ने औलाद दी, म्हारी गोद खाली क्यों राखी? मने आज सोमजी भी कयो के म्हारो हाथ उठ जावेलो। थे म्हारा सुगन खराब कर दिया। थे बांझिया हो, बांझिया हो, बांझिया हो। थारो मुंडो देखियो ही पाप लागे के बांझिया लोगां ने तो मर जाणो चाहिजे। अबे म्हारी जीवण री इच्छा कोनी। कान्हा जी, अबे मैं मर जाऊंला और मैं भगवान रे घरे जायने पूछूंला, भगवान, मैं एड़ा कांई खोटा करम करिया जो मने बांझणी राखी। लो, आपरी भगवान पुकार सुण ली है। आपरे भगवान रे घरे जाणो है तो मैं ले जाऊं आपने, ले जाऊं आपने। भगवान रे घरे जावण वास्ते राधा जी मरवा री जरूरत कोनी पड़े। जीवता थका भी भगवान ने मिल सकां। राधा जी, उण भगवान रे घरे देर है, पर अंधेर कोनी। जय बोलो राधे कृष्ण की, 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 जय बोलो राधे कृष्ण की। जिण घर में औलाद नहीं, वो घर शमशान समान। एक टाबरियो दे दो श्याम, मैं गाऊंला गुणगान। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम। दासी रे आंगणे, दासी रे आंगणे एकर पधारो श्याम। बांझिया रो मेलो सुणने बेगा पधारो श्याम। दासी रे आंगणे, ओ दासी रे आंगणे एकर पधारो श्याम। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम। माखण खावोला तो माखण खिलाऊंला, मेवा मिश्री रा थने जीमण जीमाऊं। माखण खावोला तो माखण खिलाऊंला, मेवा मिश्री रा थने जीमण जीमाऊं। एक टाबर देयने, एक टाबर देयने जन्म सुधारो श्याम। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम। थां बिन गोदी कुण तो भरेला, थां बिन गोदी कुण तो भरेला, भगतां री पीड़ा कुण तो हरेला, भगतां री पीड़ा कुण तो हरेला। वरदान दे दो, वरदान दे दो एक टाबर रो श्याम। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम। दासी रे आंगणे, दासी रे आंगणे एकर पधारो श्याम। बांझिया रो हेलो सुणने बेगा पधारो श्याम, बेगा पधारो श्याम, बेगा पधारो श्याम। बांझिया रो हेलो सुणने। बेगा पधारो श्याम। जय बोलो राधे कृष्ण की। जय बोलो राधे कृष्ण की। जय बोलो राधे कृष्ण की। राधे कृष्ण की। जय बोलो राधे कृष्ण की। जय बोलो राधे कृष्ण की। जय बोलो राधे कृष्ण की। कान्हा जी, आपने बधाई हो सा। आपरे घरे सोन जैसो बेटो वियो सा। हागे आपरे जैसो लागे सा। अबे मने सीख दरावो सा। अरे दाई माँ, अभी कोई केवे नी बात है, आपने सीख जरूर मिलेला। आ लो सोना री अंगूठी, अबे तो आप खुश हो। और साथे देऊं आपने घणा ने घणा धन्यवाद। वाह वाह सा, भगवान आपने जुग जुग जीवता राखे सा। हमें मने जावण नो हुक्म दरावो सा। मारो बेटो, मारो सुंदर बेटो, मारो प्यारो बेटो। राधा जी, सांची बात बताऊं तो थे मारो मिनख जमारो सुधार दियो, नी तो लोग मने ताना मार मार ने, बांझिया कह कह ने मार देता। काई बात करो जी, लोग मने ताना नहीं मारता काई? भगवान रे घरे देर है, अंधेर कोनी। जिण मिनख री नीयत साफ वे, विनी हरेक इच्छा पूरी करे। बारे जाई ने अबे थाली बजा और गांव वाळा रो मीठो मुंडो कराओ। प्रणाम करूं सा, परदेस जायने आई गयो हूं सा। ओ ले, ओ गुड़ हेंगों ने बांट, नन नन टाबरों ने दईजे। बा। आंख तो खोल। खुली। और तू ही खाईजे। जा। अजी रे बेटो होयो, आज गुण गावां, सगळा गुण गावां रे। भोळो रो भगवान रामदेव, भोळो रो भगवान रे, भोळो रो भगवान रामदेव, भोळो रो भगवान रे। ओ भगतां रो बढ़ावे मान ओ जी। अरे भोळो रो भगवान रामदेव, भोळो रो भगवान रे, ओ भगतां रो बढ़ावे मान ओ जी। जय हो रामा पीर, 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 जय हो रामा पीर। बांझिया नी राखे जगत में पालणिया बंधावे हो, बांझिया नी राखे जगत में, ओ पालणिया बंधावे हो, पालणिया में झूले टाबरियो, पालणिया में झूले टाबरियो, माँ बाप हर्षावे। ओ भोळो रो भगवान रामदेव, भोळो रो भगवान रे, ओ भगतां रो बढ़ावे मान ओ जी। जय हो रामा पीर, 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 जय हो रामा पीर। भक्ति करो तो भेळो रेवे रामदेव अवतारी हो, भक्ति करो तो भेळो रेवे रामदेव अवतारी हो। कान्हा जी रो हेलो सुणियो, कान्हा जी रो हेलो सुणियो, अजमल घर अवतारी। ओ भोळो रो भगवान रामदेव, भोळो रो भगवान रे, भोळो रो भगवान रामदेव, भोळो रो भगवान रे, ओ भगतां रो बढ़ावे मान ओ जी। जय हो रामा पीर, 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 जय हो रामा पीर। अबे को सेठ साहब, म्हारा सूं कांई काम पड़गो? कान्हो जी, आपने तो सब पतो है, रू म्हारे सामान लावण वास्ते आदमी राख्या हा, पण। पण कांई सा? म्हारे लायक भी कोई काम वे तो मने भी को सा। हाँ कान्हा जी, आज मने आपरी बहुत जरूरत है। आदमी तो म्हारा घणा ही है, जिम्मेदार भी है, पण हिम्मत थोड़ी कम है। कोई रास्ता में धमकाया वे तो माल छोड़े ने जावे जेड़ा है। इण वास्ते आप आदमियों रे साथे जाओ और सेठ सूं म्हारो सामान गांव लेर आओ और मैं आपने आपरो मेहनतानो भी जरूर दूंला। ठीक है सेठां, कद जाणो पड़सी? आज अबार ही जावणो है, तैयार वे जाओ, गाड़ी तैयार है, आप वेगा आई जाओ। ठीक है सेठ साहब, आप चालो, मैं अबार आऊं। कुण था जी? कांई केवता? रामोजी सेठ था और मने बुलायो है। एड़ो कांई काम पड़ गयो? अरे राधा जी, इणमें चिंता री कोई बात नी है। सेठ जी रे शहर जाय ने सामान लावणो है, तो मने तो साथे साथे जावणो है। बस यूं जाऊंला ने यूं आऊंला। अबे जा रिया हो कांई? हाँ, गाड़ी तैयार ऊभी है। राधा जी, आप चिंता मत करो, मैं पाछो बेगो आऊंला। म्हारी आंख फरूके है, आप मती जाओ सा। आपरे कीं वेग्यो तो मैं कांई करूंला? राधा जी, राधा जी, यूं कांई कर रिया हो? आप तो मने कमजोर बणा रिया हो। भगवान माथे भरोसो राखो। कोई घरे बैठा लाने थोड़ी देवेला। सेठ जी रो काम करूंला तो चार पैसा कमाऊंला। अबे मने जावण दो। जितो बेगो जाऊंला, उतो बेगो आऊंला। कांई वियो? बोलो तो सही। भाभी, कान्हा जी आपणे छोड़ने गया परा। छोड़ने गया परा? कांई मजाक करो हो? कठे छोड़ने गया परा? भगवान रे घरे गया परा भाभी, भगवान रे घरे गया परा। नहीं, झूठ बोल रिया हो। ऐसा नहीं वे सके। वे तो मने वचन देने गया था कि मैं पाछो आऊंला। वे जरूर आवेला। थे झूठ बोल रिया हो। मैं अठे ज बैठी वांरी वाट जोऊंला। ऐड़ो नी वे सके। भाभी, मैं झूठ नी बोल रियो। रास्ता में डाकू मिलिया। सेठ जी रो सारो माल लूट लियो। कान्हा जी सेठ जी रो माल बचावण रे वास्ते डाकुओं से मुकाबलो करियो। कान्हा जी ने मार ने नदी में फेंक दिया और मने जीवतो छोड़ दियो। हे भगवान, केड़ो दिन दिखाया। अब मैं इण दुनिया में जीने कांई करूँला। अब मने मर जाणो चाहिए। नहीं बेटी, नहीं। मने मरणो है। छोड़ो मने, अबे मैं जीऊँला भी तो किणे वास्ते। राधा, उठ। रोवण सूं कांई नी वेला। अबे थारे माथे एक और जिम्मेदारी आयगी है। थारे बेटा ने पाल पोस ने मोटो करवा री जिम्मेदारी। तू थारे वास्ते भले ही मत जी, पण थारे बेटा रे वास्ते तो थने जीवणो हीज पड़े। हिम्मत मत हार राधा। थारो बेटो काले हवारा मोटो वे जाई। थारे बुढ़ापा रो सहारो बणेला। बेटा, आंखां खोलो। राधा। आटो निकालूं हूँ। हवा डालजे माँ। कठे छुप जायला माँ? आज तो बेगा निवड़ गया बेटा, लकड़ियां बेगी हाथे आयगी। सांवरिया, ए सांवरिया। कई को सा? भाभी, गांव में मेळो लागो है। आप को तो मैं सांवरिया ने मेळो देखावण ने लेन जाऊं। मोहन, मैं तो आराम करूं, तू सांवरिया ने लेन जा और गांव रो मेळो देखान लिया। ले हाँ सांवरिया। मेळो। अरे रुक तो सही, मेळा में यूं ही खाली हाथ ही जाओ। ले मैं खर्ची देऊं, मेळा में कोई चोखी चीज लागे तो खा लीजो। देख सांवरिया, इण पैसा ने फालतू खर्च मत करजे। मेळा में कोई बढ़िया चीज वे तो लेन खाईजो। अबे जाओ, नी तो मेळो खत्म वे जाई। अरे भाभी, मेळो तो रात तक है। चल म्हारा घोड़ा टिक टिक टिक। चल म्हारा घोड़ा टिक टिक टिक, टिक टिक बाई बाई टिक टिक टिक। चल म्हारा घोड़ा टिक टिक टिक, टिक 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 बाई टिक टिक टिक। उतर म्हारा घोड़ा टिक टिक टिक, टिक टिक बाई बाई टिक टिक टिक। मेळो देखियो बेटा? हाँ, मेळो देख लियो माँ। जूतिया लाया माँ। मोहन, ए जूतिया क्यों लाया? मैं पैसा इण वास्ते थोड़ी दिया था। मैं पैसा दिया था कि मेळा में जाइन थे कीं खाओ, पण थे तो कीं नी खायो। ते म्हारे वास्ते थे जूतिया ले आया। मोहन, सांवरियो तो टाबर है, पण तू तो मोटो है। तू तो सांवरिया ने समझा सकतो के नहीं? भाभी, मैं तो सांवरिया ने घणो ही समझायो। मैं तो म्हारी माँ वास्ते जूते लेवला। माँ रोज उलवाणी जंगल में जावे और म्हारी माँ रे पगां में कांटा चुभ जावे। सांवरिया री इतनी चोखी बात सुण, मैं सांवरिया ने जूते लेवण सूं रोक नी सक्यो। तू म्हारो बेटो है, इण बात रो मने गर्व है। मैं आज भगवान ने केवूं के इतरो बढ़िया बेटो मने हर जन्म में देवजो और म्हारा बेटा री उम्र घणी लंबी करजो। प्रणाम करूं सा। खुश रहो बेटा। पंडित जी, आप तो महाज्ञानी हो। आप तो मिनख कद मरेला, विनो समय तक निकाल ने दे दिया करो। इण सांवरिया री जन्म कुंडली देखो और बताओ कि ओ इण दुखियारण माँ री सेवा करेला के नी करेला। हाँ, हाँ, पंडित जी। हाँ, हाँ, पंडित जी। हाँ, हाँ, पंडित जी। हाँ, हाँ, पंडित जी। कांई बात है पंडित जी, आपरे चेहरा रो नूर ही खत्म वेगो, मने परेशान दीख रिया हो। पंडित जी, आपने देखने मैं भी परेशान हो रिया। वे जको बात वेगी बताओ सा। पंडित जी, आ बात तो साची है, म्हारा करम तो चोखा कोनी, पण म्हारा बेटा रा करम तो चोखा वे। म्हारे बेटा रा करम चोखा वेला तो मैं समझूला म्हारा करम चोखा वेगा। आ बात तो साची है, थारा करम चोखा कोनी। म्हारी ज्योतिष विद्या बतावे है, थारो बेटो सांवरियो म्हारो हत्यारो बणेला। थारी मौत थारे बेटा रे हाथ सूं वेला बेटी। पंडित जी, मने अबे एड़ो लाग रियो है कि अबे आप बूढ़ा वे गया हो, आपरी आंख्यां काम नी करे है, आप तो गेला वे गया हो। पंडित जी, एड़ो कदेई नी वे सके। दुनिया में एड़ो बेटो आज दिन तक पैदा नी वियो जो आपणी माँ रो खून करेला। म्हारो बेटो म्हारे साथे एड़ो कदेई नी कर सके। तो फिर भी म्हारो बेटो म्हारो खून करेला, तो म्हारे बेटा सूं मने कोई शिकायत नी रहेला। राम राम। चाल बेटा, पंडित जी री बातां में नहीं आवणो, पंडित जी तो पागल वे गया है। ए विधाता रा लिख्योड़ा लेख है बेटा, इने कोई नी टाल सके, कोई नी टाल सके, कोई नी टाल सके बेटा। हे भगवान, राधा बेटी री रक्षा करजे प्रभु। माँ, उठो नी माँ, घरे हालणो है। मैं तो लकड़ियां भी भेळी नी करी। आज रो दिन तो म्हारो बर्बाद वे गयो। अबे आज री मजूरी तो गई बेटा। माँ, आप चिंता क्यों करो? आपरो बेटो है नी, आपरो दिन बर्बाद नी वेवण देला। वटी ने देखो तो सही। यो नाम है म्हारो, ओ भी एक काम है म्हारो। म्हारो प्यारो बेटो, माँ रो कितो ख्याल राखे। तू इतनी सेवा क्यों करे बेटा? मैं तो दुखियारण हूँ, म्हारे कने थने देवण रे वास्ते काई कोनी। माँ, मैं तो आपरो बेटो हूँ, मैं आपरी सेवा करी तो आपरे माथे कोई एहसान नी करियो। ओ तो म्हारो फर्ज है माँ। सांवरिया, ए सांवरिया, दड़ी रमण हाले कई? हाले तो फटाफट आई जा। जा बेटा जा, थारो दोस्त थने बुलावे है। सांवरिया, ओ सांवरिया, सांवरिया, ओ सांवरिया। सांवरियो नाम है म्हारो, ओ भी एक काम है म्हारो। बोल, क्यों हाका करे है? काई मुसीबत आयगी? सांवरिया, सांप। सांप? कठे है सांप? सांवरिया, फटाफट चाल। एक सांप थारी माँ रे लकड़ियों री भारी माथे बैठो है। वो सांप किने भी नेड़ो नी आवा दे है। सांवरियो नाम है म्हारो, ओ भी एक काम है म्हारो। सांवरिया बेटा, अठीने मत आईजे, थने सांप खा जाला। माँ। थारा पिताजी तो मने छोड़ने गया परा, तो मैं थारे भरोसे दिन काट लिया। पण अबे थारे काई वे गयो, या तू भी मने छोड़ने गयो परो, तो मैं किण रे सहारे जीऊला? मैं भी मर जाऊला बेटा। एड़ी गलती कदे ही नी करनी। माँ, ए माँ, तू रो मत। मैं एड़ी गलती कदे ही नी करूला। पण म्हारी एक शर्त है। शर्त? केड़ी शर्त? म्हारे बेटा री हर शर्त मने मंजूर है। तो सुण माँ, म्हारी शर्त आ है कि आज रे बाद तू लकड़ियां रे वास्ते जंगल में नी आवेला। क्यों बेटा? क्योंकि अबे मैं थारो बेटो सांवरियो जवान वे गयो हूँ। और जद माँ बूढ़ी हो जावे और बेटो जवान वे जावे, तो बेटा रो फर्ज बणे माँ, माँ ने कमाई ने लान देवे। और अबे तो वक्त आई गयो है माँ। वास्ते आज रे बाद माँ घरे आराम करेला, भगवान री माला फेरेला और बेटो लकड़ियां रे वास्ते जंगल में जावेला और पैसा कमाए ने माँ ने लान देवेला। माँ, सांवरियो नाम है मारो, ओ भी एक काम है मारो। देख सांवरिया, मने बुरी तरह मारिया। नंदू, कुण मारियो थने? बोल नंदू, बोल। मैं बताऊं सांवरिया, नंदू ने कुण मारियो है? नंदू ने मारियो बैरियो। अबे कठे मिलेला वो बैरियो? मैं बताऊं, वो कठे मिलेला? तळाव री पाल माथे बैरियो बैठो वेला। बैरिया, अबे थने कोई नी बचा सकेला। अबे थारा भगवान ने याद कर लीजे। बैरिया, आज थारो काम पक्को करूंगा। चाल नंदू। कुण रो? किनी मौत हेला पाड़े है। मार सांवरिया मार, इण बैरिया ने मार, मार सांवरिया मार, ओ मने मारियो तो सांवरिया। मार, मार सांवरिया मार, इण बैरिया ने मार सांवरिया मार, इण बैरिया ने मार। मार सांवरिया मार, इण बैरिया ने मार, मार सांवरिया मार, ओ मने मारियो तो सांवरिया। मार, मार सांवरिया मार, इण बैरिया ने मार सांवरिया मार, इण बैरिया ने मार। मार सांवरिया मार, ओ मने मारियो तो सांवरिया। मार, मार सांवरिया मार, इण बैरिया ने मार सांवरिया मार, इण बैरिया ने मार। ए छोरी, कुण है तू? कांई नाम है थारो? म्हारो नाम माधुरी है। मैं इण गांव में नवी आई हूँ। और कुछ पूछणो है? ए, चल ऊबो कांई है, लकड़ियां री भारी ऊंचा दे। मने लागे है सांवरिया, तने प्यार वेगो है। अबे नींद कीकर आवेला सांवरिया तने? अबे तने रोटी नी भावेला सांवरिया। हमें तने प्रेम रोग लाग जावेला। अरे प्रेम रोग तने लाग गयो है। माधुरी, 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 माधुरी। थारे वास्ते माधुरी मैं, थारे वास्ते माधुरी मैं चांद तारा लाऊं ये, ओ माधुरी ए, म्हारे संग रहीजे रे। थारे वास्ते माधुरी मैं चांद तारा लाऊं ए, ओ माधुरी ए, म्हारे संग रहीजे रे। थां बिन कुण है म्हारो माधुरी, थां बिन कुण है म्हारो माधुरी, म्हारी घरवाली बणजे रे। ओ माधुरी ए, म्हारे संग रहीजे रे, म्हारे संग रहीजे रे। खुलेला नहीं तो मर जाऊं ये, ओ माधुरिये, मारे संग रहीजे रे, मारे संग रहीजे रे। ओ थारे वास्ते माधुरी मैं चांद तारा लाऊं ये, ओ माधुरिये, मारे संग रहीजे रे, मारे संग रहीजे रे, मारे संग रहीजे रे, मारे संग रहीजे रे। चुप! माधुरी मारे अलावा किणी भी नी वे सके। मैं वीने मारी घरवाली बणाने बताऊंला। थे सब देखता रह जाओला। सांवरिया, मैं उण लड़की री पूरी खबर कर दी हूँ। वा माधुरी किणी भी हाथ में नी आ सके, क्योंकि मैं ब्याव करण वास्ते अड़ी शर्तां राखी है, आज दिन तक कोई भी पूरी नी कर सक्यो है। और एक बात और है, वा लड़की आधी पागल है माधुरी, तू वीनूं अळगो रह। तू तो माधुरी से ब्याव करवा रो सपनो छोड़ दे। सांवरिया, इणमें ही थारी भलाई है। पागलां ने ठोकणा होरा है, मगर पागलां ने हमजाणा बहुत दोरा है। माधुरी छोड़ दे, माँ छोड़ दे सांवरिया। चुप! छोड़ दे। सांवरियो नाम है मारो, ओ भी एक काम है मारो। मैं सांवरियो माधुरी री हर शर्त पूरी करूंला और वीने मारी लुगाई जरूर बणाऊंला। पूरो गांव देखेला और थे लोग देखता रह जाओला। ओ मारो वचन है। माधुरी, माधुरी, मैं अब थारे बिना नी रह सकूं। मैं थारा सूं बहुत प्रेम करूं माधुरी। एक बार कह दे कि तू भी मने बहुत प्रेम करे। नहीं, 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 मैं थारा सूं कोई प्रेम नी करूं। मैं थने पसंद भी कोनी करूं। मारो रास्तो छोड़ दे सांवरिया, मने लकड़ियां रो भारो लेने घरे जाणो है। थारे वास्ते लकड़ियां भेळी करने राखी हूँ, थारे वास्ते लकड़ियां रो भारो भी बांधने राख्यो हूँ। थने विश्वास कोनी आवे? ले आओ, मैं थने दिखाऊं, ले आओ। माधुरी, ओ रियो थारे लकड़ियां रो भारो। माधुरी, मैं थारो काले भी इंतजार करूंला। थारे वास्ते लकड़ियां भेळी करने राखूंला। थारे वास्ते लकड़ियां रो भारो बांधने राखूंला। तू जरूर आईजे माधुरी, मैं थारी बाट देखूंला। दे सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो। दीवानो वियो रे ओ सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो। प्रेम रा आंसू नैणा में भरिया, ओ प्रेम रा आंसू नैणा में भरिया, बाट उडीके ओ सांवरियो, बाट उडीके ओ सांवरियो। दीवानो वियो रे ओ सांवरियो, ओ दीवानो वियो रे ओ सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो। पगल्या बळे जिणरो भान नहीं, ओ पगल्या बळे जिणरो भान नहीं, बड़ो आशिक बण्यो है सांवरियो, आशिक बण्यो है सांवरियो। दीवानो, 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 दीवानो वियो रे ओ सांवरियो, ओ दीवानो वियो रे ओ सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो, माधुरी मधुरे रटे सांवरियो। माधुरी, मैं म्हारे मनड़े री बात आज थने बतावणी चाहूं। माधुरी, माधुरी, म्हारी अच्छी माधुरी, मैं थारे साथे ब्याव करणो चाहूं, थने म्हारी घरवाली बणावणो चाहूं। देख सांवरिया, थारे म्हारे बीच में कोई रिश्तो नी बण सके। तू पूरब है तो मैं पश्चिम हूँ। तू दिन है तो मैं रात हूँ, तू पूनम है तो मैं अमावस हूँ। तू म्हारो सपनो मत देख, मने म्हारा हाल में छोड़ दे। माधुरी, आ बात कोनी है। मैं दीवो हूँ, तू बाती है। मैं अगर शरीर हूँ तो तू म्हारी आत्मा है। मैं सुर हूँ तो तू म्हारो ताल है। थारी म्हारी जोड़ी तो भगवान रे अठा सूं बणने आई है। म्हारा सूं ब्याव कर ले माधुरी, मैं तने बहुत सुखी राखूंला, थारी हर इच्छा पूरी करूंला, थारो कहणो मानूंला। म्हारे प्यार ने ठोकर मत मार माधुरी। देख सांवरिया, मने थारे प्यार माथे भरोसो कोनी। भरोसो कोनी? म्हारे प्यार माथे भरोसो कोनी? अरे माधुरी, 7 दिन हो गया है, मैं धाप ने पाणी नी पियो, धाप ने रोटी भी नी खाई, धाप ने नींद भी नी ली। और तू मने केवे थारे प्यार माथे भरोसो कोनी। अरे माधुरी, तू तो म्हारी भगवान है। एड़ो दिल दुखावण वाली बातां मत कर। तो सुण म्हारी बात, तू म्हारे वास्ते काई कर सके, बोल। माधुरी, मैं थारे वास्ते दिन रात एक कर सकूं। थारे वास्ते आसमान रा तारा तोड़ने ल्याऊं। दुनिया में एड़ो कोई काम नहीं जो मैं नी कर सकूं। थारे वास्ते मैं मर भी सकूं और मार भी सकूं। कोई भी काम कर सके? हाँ, कर सकूं, कोई भी काम कर सकूं। देख सांवरिया, मैं जो मांगूला, वो थने देणो पड़ेला। थारी जुबान से मत फिरजे। तू बोल तो सही। थने पाळ पोस ने मोटो करण वाळी थारी माँ रो काळजो काढने लावे, जदी मैं थारा सूं ब्याव करूला। सांवरिया, काई वियो? बोलती बंद वेगी। बातां करणी होरी है, पण काम करणो घणो दोरो है। बेटा सांवरिया, वठे काई ऊभो है? म्हारे कने आव, रोटी खा ले। तू सुबह रो ही भूखो है। आव, रोटी खा ले। तू रोटी खावेला तो मैं भी रोटी खाऊंला। ओ खंजर कठा सूं लायो? इने फेंक दे। आ गंदी चीज है बेटा। आपांने एड़ी चीजां नी राखणी। फेंक दे इने, फेंक दे। फेंक दूंला माँ, पण पहला इने काम में तो लेऊं। बेटा, एड़ी बात नी करनी। इने कठे काम में लेवेला? ला फेंक दे। तू बैठ बेटा, मैं थने रोटी जिमाऊं। देख, थारी पसंद रो राबोड़ियों रो साग बणायो। माँ, रोटी तो मने माधुरी खिलावेला। माधुरी खिलावेला? हाँ माँ, थारे बणियोड़ी राबोड़ी री सब्जी में अब वो दम कोनी। माधुरी मारे घरवाली बणेला। मैं माधुरी सूं ब्याव करूंगा। वाईज मने राबोड़ी री सब्जी खिलावेला। आ तो बहुत अच्छी बात है बेटा। मारे बेटा रो ब्याव वेई, मारे पोता पोती वेई, पण तू ओ खंजर फेंक दे बेटा। सपना मत देख माँ, पोता पोती री बात करे है, पोता पोती री बात मत कर, तू तो माधुरी ने भी नी देख सकेला। क्यों बेटा? वो इण वास्ते कि माधुरी री एक शर्त है। शर्त? केड़ी शर्त? माँ, माधुरी आ शर्त राखी है कि मैं मारी माँ रो काळजो निकालने माधुरी ने ले जाने देऊं तो माधुरी मारा सूं ब्याव करेला। माँ, देख माँ, तू 60 साल री तो वेगी, अबे ज्यादा दिन तो जीवेला कोनी। आखिर तो थने मरणो है, तो क्यों नी आज मर जावे? माँ, थारो काळजो मने दे दे माँ, थारो काळजो मने दे दे माँ। माँ, आज थने कोई नी बचा सकेला। माँ, थने ज्यादा तकलीफ नी वेला माँ, 5-10 मिनट रो काम है। थारी कोई आखिरी इच्छा वे तो मने कह दे, हाँ? मैं विने पूरी करूंला। बेटा, तू मारे शरीर रो एक टुकड़ो है। थारे चोट लागे तो दर्द मने वे। तू अगर वास्तव में मारी इच्छा पूरी करनी चावे तो मारी दो इच्छा है। पहली इच्छा तो आ है कि तू मने जीवती छोड़ दे। नहीं। मने मत, नहीं। मने मत मार। ओ कदे नहीं हो सके। और दूसरी इच्छा आ है कि मारा पोता पोती ने कदे ही मत कीजे कि तू थारी माँ रो हत्यारो है, कि तू मारो खून करियो है। वे थारा सूं नफरत करेला। दुनिया रो कोई भी इंसान थारा सूं नफरत करेला। मारी आत्मा घणी रोवेला। तने तो आज मरणो ही पड़ेला माँ, पण तू मारी माँ है, तू मने जन्म दियो है, इण वास्ते थारी दूसरी इच्छा जरूर पूरी करूंला। थारा पोता पोती ने कदेई नी बताऊंला कि मैं मारी माँ रो हत्यारो हूँ। मैं मारी माँ ने मारने विनो काळजो काढ़ ने माधुरी सूं ब्याव करियो। माँ, अबे आंख्यां बंद कर ले माँ। माधुरी, देख मैं थारो वचन निभा रियो हूँ। मारी माँ रो काळजो निकाल रियो हूँ। मैं तने सच्चो प्यार करियो हूँ। मारो प्यार झूठो नहीं है। मैं थारे वास्ते कुछ भी कर सकूं। देख, मैं मारी माँ रो काळजो निकाल रियो हूँ। माँ, आंख्यां बंद कर ले माँ। अबे मैं थारो काळजो निकाल रियो हूँ माँ। मारी ज्योतिष विद्या बतावे है, थारो बेटो सांवरियो मारो हत्यारो बणेगा। माँ, मने काळजो दे दे। माँ, मने काळजो दे दे। माँ, माँ, माँ। मरिया पछे भी आशीष दे रही माँ। मरिया पछे भी आशीष दे रही माँ। मरिया पछे भी आशीष दे रही माँ। जुग जुग जियो बेटा कह रही माँ। जुग जुग जियो बेटा कह रही माँ। दीवानो वियो रे, ओ दीवानो वियो, दीवानो वियो रे, ओ सांवरियो, ओ दीवानो वियो रे, ओ सांवरियो। माधुरी माधुरी रटे सांवरियो, माधुरी माधुरी रटे सांवरियो। काळजो निकालने दौड़्यो है लाल, काळजो निकालने दौड़्यो है लाल। माधुरी मैं आऊं माने कर दी हलाल। माधुरी मैं आऊं माने कर दी हलाल। ठोकर लागी काळजो छूट गयो, ओ ठोकर लागी काळजो छूट गयो। सांवरिया रो माथो फूट गयो, सांवरिया रो माथो फूट गयो। बेटा, थोड़ो होळे हाल। बेटा, थारे चोट तो नी लागी? थारे चोट लाग जावेला। थोड़ो होळे हाल मारा लाल। दीवानो वियो रे, ओ दीवानो वियो, दीवानो वियो रे, ओ सांवरियो। माधुरी माधुरी रटे सांवरियो, माधुरी माधुरी रटे सांवरियो। ठाकुर साहब, आज सांवरियो एक छोरी माधुरी रे वास्ते अपनी माँ ने मार दी है और माँ रो कालजो निकाल ने, वो कालजो लेने माधुरी रे घरे गयो है। हाँ ठाकुर साहब, पण इण सांवरिया ने सजा जरूर मिलणी चाहिए। मुरली बेटा, तू बिल्कुल साची बात कह रियो है। एड़ा कपूत बेटा ने तो सजा जरूर मिलणी चाहिए, सजा जरूर मिलेला। जाओ, रावळा रा सिपाही ले जाओ और सांवरिया ने पकड़ ने लाओ। जो हुक्म मानता। ए भीमा, ए लाखन, ए मंगल, ए किशन। भीमा, सांवरिया ने पकड़ने लावणा है। क्यों, सांवरिया ने क्यों पकड़नो है? सांवरिया आड़ो कांई ऊंधो काम करियो? सांवरियो इणी माँ रो हत्यारो है। कांई बात करे है? पंडित जी कहने गया जको बात साची वेगी। अबे सांवरिया कठे मिलेला? माँ रो कालजो लेने माधुरी रे घरे गयो है। तो पछे चालो, सांवरिया और माधुरी ने पकड़ने ठाकुर साहब कने ले चालो, चालो। माधुरी, माधुरी, देख माधुरी, ओ मारी माँ रो काळजो है, थारी शर्त पूरी कर दी हूँ मैं। मारी माँ रो काळजो निकालने लायो हूँ मैं। माधुरी। सांवरिया नाम है मारो, अब ये काम है मारो माधुरी। अबे तो थने मारा सूं ब्याव करनो ही पड़ेला माधुरी। वास्तव में वो इणी माँ ने मारने काळजो ले आयो। विश्वास नी वे रियो, दुनिया में एड़ो भी आशिक है, एड़ो दीवानो भी है, जो कुछ भी कर सके। कांई सोच री है माधुरी? अबे तो तू है ने मैं हूँ, मौज करांला मौज। पण थारे जेड़ो हैवान, जेड़ो शैतान, थारे जेड़ो पापी, थारे जेड़ो माँ रो हत्यारो आज दिन तक इण दुनिया में नी वियो। जठा तक आ दुनिया कायम रहेला, वठा तक नी वेला। हट पापी, थारो मुंडो देख्या भी पाप लागे। भाग जा अठा सूं। मैं थारा सूं ब्याव नी कर सकूं। माधुरी, मैं थारा सूं प्रेम करूं हूं माधुरी, मने मत ठुकरा माधुरी, मैं थारे बिना मर जाऊंला। थने तो वास्तव में मर जाणो चीजे। अरे तू थारी माँ रो नी वो तो म्हारो कांई वेला? थने जन्म देवण वाली माँ रो तू काळजो काढ़ दियो। थारे जेड़ा मिनख हवस रा भूखा रिया करे, वे किणी सूं प्यार नी कर सके। जा दुष्टी, थने इण दुनिया में कोई नी बचा सके। माधुरी, तू मारे साथ धोखो करियो। मैं थारो खून पी जाऊंला माधुरी। पहचाण्यो मने? भेरियो नाम है म्हारो, ओ सब खेल है म्हारो। छोड़ दे भेरिया ने, छोड़ दे। छोड़ दे भेरिया ने, छोड़ दे। लाखन, उठा ले इने सांवरिया ने, ले चाल ठाकुर साहब के कने। किशन, उठा ले इने भेरिया ने। मंगल, ले ले इने छोरी ने भी साथे। अपणे गांव ममता नगर में आज दिन तक कोई भी बेटो माँ बाप रे हामी नी बोलियो। गांव रा सगळा बेटा माँ बाप री आज्ञा रो पालन करियो, माँ बाप री इज्जत करी। पण आज बड़े दुर्भाग्य री बात है, राधा बेटी हमेशा मेहनत मजदूरी करने किन्ने आगे हाथ नी फैलायो। इण सांवरिया ने पाल पोस ने मोटो करियो, पण ओई सांवरियो इण छोरी माधुरी रे चक्कर में आई ने अपनी माँ ने मार दी और माँ रो कालजो काढ़ ने इण माधुरी रे पगां में रख दियो। सांवरिया माँ। मैं बताऊं आपने पूरी बात। ओ बैरियो नंदू ने बुरी तरह सूं मारियो। ओ नंदू सांवरिया ने कियो, सांवरिया बैरिया ने बुरी तरह सूं मारियो तो ओ बैरियो इण माधुरी ने दूजा गांव सूं लेन आयो। आ माधुरी इणी बेन लागे। ए दो जणा भेळा वे ने ओ खेल रचायो। ओ माधुरी सांवरिया ने आपरे प्रेम जाल में फंसायो। और सांवरिया ने कियो के तू थारी माँ रो काळजो काढ़ ने लेने आव, तो मैं थारा सूं ब्याव करूं। ठाकुर साहब, एड़ो दुष्ट लोगां रो तो मुंडो देखे नी पाप लागे। पूरी पंचायत सूं म्हारो हाथ जोड़ने निवेदन है, एड़ा पापियां ने जीवता छोड़ दिया, इण पूरे ममता नगर रे गांव वाळां ने महापाप लागेला। पूरा ममता नगर रा गांव वासियों, मैं ठाकुर अर्जुन सिंह पंच परमेश्वर तरफ सूं आपने आ पूछणा चाहूं, एक विधवा, एक दुखियारण माँ रे हत्यारा ने केड़ी सजा देणी चाहिए? ठाकुर साहब, इण माँ रे हत्यारा ने फांसी दे दो, फांसी दे दो, फांसी दे दो। ठाकुर साहब, अणां ने पत्थर मार मार ने मार दो। ठाकुर साहब, इण माँ रे हत्यारों ने हाथी रे पगां नीचे देन मार दो। आप सब रो फैसलो सुनियो, पंचों रा विचार भी प्राप्त करिया। इतरो सब सुनिया रे बाद में मैं इण नतीजा रे माथे पहुंचियो हूँ। फैसला तो मैं घणा ही करिया। आज रो वो फैसलो करता थका म्हारी जीभ म्हारो साथ नी दे री है। सांवरियो काम ही एड़ो ऊंधो करियो है। मैं म्हारा आंसूड़ा रोक नी सकूं। मने मजबूर होई ने दिल रे माथे भाठो रख ने फैसलो सुणावणो पड़ेला। फैसलो सुणावण सूं पहली मैं राधा बेटी सूं माफी मांगणा चाहूं। मैं राधा बेटी ने वचन दियो तो सांवरिया री हर गलती माफ करूंला। इतनी भारी गलती तो भगवान भी माफ नहीं कर सके, और मैं कीकण माफ कर सकूं? सबरी तरफ सूं पंचायत ओ फैसलो करियो है, इण तीनों गुनाहगारों रा हाथ पग बांध ने तावड़ा में पटक दो। पूरा पछे गांव वाला पत्थर मार मार ने, मार मार ने इण तीनों ने मार दो। जठा तक ये तीनों जणे नी मरे, जठा तक पत्थर मारतो रहणो है। आ ई इणां री सजा है। नहीं, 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 नहीं। ठाकुर साहब, म्हारे बेटा ने छोड़ दो। क्यों म्हारा बेटा रा दुश्मन बणिया हो? अरे, वो तो नादान है, वो तो बच्चो है। ओ म्हारो सांवरियो, म्हारो लाल, म्हारो खून नहीं करियो, म्हारो कालजो नहीं काढ़ियो। मैं खुद इने कालजो काढ़ने दियो हूँ। मैं म्हारे बेटा रे वास्ते एक कालजो तो कई, सैकड़ों जन्मों रा सैकड़ों कालजा कुर्बान कर दूं। छोड़ दो म्हारे लाल ने, छोड़ दो। हे भगवान, आगला जन्म में भी तो मने ओईज बेटो सांवरियो देईजे। सांवरिया, बेटा सांवरिया, मैं हर जन्म में थारी माँ बननो पसंद करूला। बेटा, छोड़ दो, छोड़ दो, क्यों म्हारा बेटा ने सताओ हो? एक माँ री हाय लागेला। म्हारे बेटा ने सतायो तो माँ री हाय लागेला। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। राधा बेटी री, माँ रे ममता री, राधा बेटी री, माँ रे ममता री, राधा बेटी री, माँ रे ममता री, राधा बेटी री, माँ रे ममता री। ममता नगर रा अहोभाग्य, जठे इतो बड़ो चमत्कार वियो। माँ रो कालजो खुद गवाही दी है और बेटा ने बचायो है। राधा बेटी री जय हो, माँ री ममता री जय हो। सांवरिया रा हाथ पग खोल दो और इन्हें छोड़ दो। ओ जठे ही जावणो चावे, इणने जावण दो। इणरी माँ री इच्छा रो सम्मान करो। माँ री ममता री जय हो। राधा बेटी री जय हो। माँ री ममता री जय हो। बेटा सांवरिया, देखियो, हुणियो, इण वास्ते माँ ने महान किया करे, माँ बाप ने भगवान किया करे। लाखन, माँ कह दियो है, सांवरिया रा हाथ खोल दे। माँ ने मारण वाळा बेटा, माँ ही थने बचावे। माँ ने मारण वाळा बेटा, माँ ही थने बचावे। दुनिया दुश्मन हो जावे, दुनिया दुश्मन हो जावे, पण माँ ही तो काम आवे। बोल्यो काळजो, म्हारो काळजो, बोल्यो काळजो, म्हारो काळजो। माँ ने मारण वाळा बेटा, माँ ही थने बचावे। दुनिया दुश्मन हो जावे, दुनिया दुश्मन हो जावे, ओ पण माँ ही तो काम आवे। बोल्यो काळजो, म्हारो काळजो, बोल्यो काळजो, म्हारो काळजो। बिना विचारे जो करे, पछे घणो पछताई बेटा। बिना विचारे जो करे, पछे घणो पछताई। अबे काळजो पाछो न लागे, अबे काळजो पाछो न लागे। माँ तो गई स्वर्ग रे माय, बोल्यो काळजो, म्हारो काळजो, बोल्यो काळजो, मारो काळजो। अरे रो मत बेटा, रो मत बेटा, काळजो यूं कह रयो। रो मत बेटा, रो मत बेटा, काळजो यूं कह रयो। राजी खुशी रीजो रे बेटा, राजी खुशी रीजो रे बेटा। अरे इण दुनिया रे माय, बोल्यो काळजो, मारो काळजो, बोल्यो काळजो, मारो काळजो। माँ ने मारण वाळा बेटा, माँ ही थने बचावे। माँ ने मारण वाळा बेटा, माँ ही थने बचावे। दुनिया दुश्मन हो जावे, दुनिया दुश्मन हो जावे, पण माँ ही तो काम आवे। बोल्यो जो मारो काळजो, बोल्यो काळजो, मारो काळजो, बोल्यो काळजो, मारो काळजो, बोल्यो काळजो, मारो काळजो। मने फांसी दे दो, फांसी। अबे मैं जीवणी नी चाहूं। मने पत्थर मारवाने मार दो, कोई तो मारी मदद करो। बेटा, मारे सामे मरवा री बात मत कर। जुग जुग जियो मारा लाल। पण बेटा, अबे मैं पाछी नहीं आ सकूं। बेटा, अबे मैं मर गई हूँ और मरिया बाद में कोई पाछो नहीं आवे। रो मत मारा लाल, रो मत। मारी आत्मा ने बहुत तकलीफ वे। छानो रेजा बेटा, मत रो, खुश रो, खुश रो बेटा, खुश रो। माँ ने तू सुख दियो नहीं, तो तू भी कठा सूं पावेला। माँ ने ठोकर मारण वाळा, तू भी ठोकर खावेला। गणपत सिंह जी, राधा बेटी रे अंतिम संस्कार री तैयारी करावो। हे भगवान, सांवरिया री रक्षा करजे। म्हारी माँ मर गई। म्हारी माँ मर गई। मर गई। म्हारी माँ मर गई। सांवरिया, नीचे आ जा, तू नीचे पड़ जाए तो मर जाए। सांवरियो नीचे पड़ने मर जावेला। चलो ठाकुर साहब ने बुलाने लाओ। मरगी रे, मरगी, म्हारी माँ मरगी, मरगी रे, मरगी, अब म्हारी माँ मरगी, मरगी, ए, ए, आ मरगी, ए, ए, आ, मरगी, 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 आ, आ, मरगी। माँ! सांवरिया। सांवरिया। सांवरिया, मैं थारो और थारी माँ रो हत्यारो हूँ, सांवरिया। हो सके तो मने माफ कर दीजे। बेटी ने अच्छो मिनख जमारो देवो तो इण ममता नगर में ही देजो।